आज रे कार्यक्रमेर कल्पना तमेन हमेन सेन मालम छ। अगोदरच बोले हमारे हरिभक्त परायण राष्ट्रीय कवि हमारो अनिल मामा, आदरणीय हमारो सुखदेव बापू सीता नगरकर, सुंदर असो उंदरो विचार व्यक्त करेवाच। मन काई बोले श्री पछी मग काई नाम की तारीख मार। वा वा। नवीन नवीन कोम चाली। हा, नी डुबरा सापड मान के ऑटो तीन चाकी कचे। अब बोलो म्हणजे काई बोला, बोले श्री काई रे कोनी, अनिल मामा तर बोलतानी चले गो। काई रे कोनी यार, काई बोलीस तू? बोल आप, तिजेर चालू सध्या घडी। तिजेर हो। तिजेर बोले बोला। काई पता बोल लिदो बी असं, पण काई बोलेवाळो तू, तो काई आपण नानकी असेल। आपण नानकीच गाडीत कोणता कोणता निकळ जावा। तर हा। वगैरे सर पावता संदेताई लगेच कार्यक्रम सुरुवात करा। वा, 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 वा। चराचरे वास करवा चैतन्य आदि माय शक्ती, हरे हरे वास करो जगद्गुरु सेवा भाया जेता भाया सती सामका माता दानशूर बाबालाल महाराज। दन रात एक करताई समाजेन दिशा देताई धर्मगुरु डॉक्टर रामराव बापू, ये महाराष्ट्र हितकारी कैलासवासी वसंतराव नाईक साहेब, तर साधू संतेन वंदन करताई आजेरे भजनेर कार्यक्रमेन सुरुवात। आजेरे मांगीलाल बापून जाताई 12वीर कार्यक्रम हमारे आते ताई फोन पर उपस्थित करेवाळो हमारे सुभाष काका मन फोन लगाय, महाराज तोन आवण लागच के लागो। आणो लागच केला महाराज। मको ठीक छे काका, मार कार्यक्रम खाली पण आवचो मको। आवचो, आवचो। सारी जगेर माई नाम छे मको भटसावंगीरो। हा, हा, हा। आवचो बा मको। आवचो पण 8000 लागच काका केला। विचार कना को बे मा। हा, बोलो कोनी पण को। विचार को कोनी पण के बिना रो कोनी। हमार चव्हाणेर कार्यक्रम। हा, हमार चव्हाणेर पण उई के दिनो बेटा डिगिया के लागो देख लिया। काई? कमी ज्यादा करन देख लिया के लागो। करन सेवा भाई याडी मर्यामान वंदन करन। वा, कार्यक्रम सुरुवात। मंगल नाम तुम्हारा प्रभु रे, जो का गावे मंगल होत सदा। है मंगल हरि कृपा तुम्हारी रे, जो जात दिल को धोत सदा। तुम्हारा नाथ सुमंगल हो, हरि रूप तुम्हारा निरामय है। वाह, वाह। टुकड़्या दास कै भजता तुमको, नित पावत मंगल निर्भय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। पार्वती जगदम्बे मातोश्री की जय। सीतालाल महाराज की जय। श्री रामराव महाराज की जय। सियावर रामचंद्र भगवान की जय। संकट निवारी पवन सुत हनुमान की जय। गुरुदेव कसन सिंह महाराज की जय। संत लोभीवंत महाराज की जय। कैलासवासी वसंतराव नाईक साहेब की जय। गुरुदेव माणिक महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। धन्यवाद, धन्यवाद बबलू महाराज। आज हमार भटकांगी वस्ती तारे गणे भैया पारणा फिटगे। ओसो आनंद करतानी एमजी सुखदेव राठोड सरपंच, राठोड सरपंच हमार वस्ती ओरे सामती 100 रुपया आणि ओ सदोदा सुधाकर चव्हाण, ये हमारो भावकी रेवाळो धोतरा, ओर सामती 51 रुपया आणि ओर साथोसाथ विनोद गोवर्धन जाधव, ग्रामपंचायत सदस्य हमारो जमाई, ओरे सामती 51 रुपया बहुमान। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। रातभर आनंद आसो मळेवाळो छ। आपली भटकदार पारणाच फिटेवाळो छ। हाव ने। काको ने फिट आता वाट देख रे छो नी। हेलो। हेडे। हा, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। दोन हात मारू सगुणा मा वेली। नजार काढ मेरे मरी। ये मेरी मैया। आजो। सगुणे मा आजो लागो। निर्गुणे कथुडे वाचा यातून। आणि उपकार अनंत वियेतो। हा, वो याडी रो। ये उपकार छ। हा, जगदंबा याडी रो। जगदंबा याडी सेवा भायान जन्मे लाई। लाई, लाई रे। समाजेर माई वाजा वाजरो छ। वाजरो रे, वाजरो। आणि मन मारी याडी आशीर्वाद दिनी। हा, तोन आशीर्वाद दिनी, जो बेटा जो क लागो। जो बेटा जो भटसावंगीर माई जारो छी। हा, जारो छी। भटसावंगीर माई भजनेन जारो छी। हा, जो, जो कला, जो। जो, जो आपण चव्हाण परिवार कार्यक्रम बेटा क लागो। आपणोच कार्यक्रम छ, वोच तार बापन बापच छ कला। हा? चव्हाण परिवार। म्हणजे माझ्याकडे काय एवढी दिली ते काय तारी शुभेच्छा? केरी ती बाप, बापे सरीक छ की ती क लागो। मग बाप कोनी को तो? डायरेक्ट बापे जावचो तुम बडा। खरं? हा। तो सेवा भाईन एक टुकेर माई वंदन करतानी कार्यक्रम सुरुवात। कार्यक्रम सुरुवात करू। हा। सात समुद्र प्रमला छेनी। गोरमाटी सेवा भाया देव छेनी रे। गोरमाटी सेवा भाया सरीको देव छेनी। करण भजन को सेवा भेनो। गुडी आलो रे भाया एक वणा। गुडी आलो रे भाया एक वणा। तारे सारू, तारे सारू, तारे सारू। कोण। तारे सारू जूर नैना। ए भाया रे, तारे सारू जूर नैना। नानकेती संत जगेर माई छ। खूप छ रे खूप। गोरमाटी संत सरीक संत। छेनी, छेनी। तो ना भाई छ। हा, हो, कोनी ठेवलो बी छेनी। हा। ये टांडेर माई पेलो कार्यक्रम। आवगो। आवगे। हा, घरती वाट लगाई वनोर याडी। धरती मार याडी मन वाट लगाई। जो बेटा जो लागो, भट सांगीन जारो छी। भट सांगीन माई जारो छी। वा, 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 ओन आशीर्वाद दिने। बबलू महाराज आता कार्यक्रम कररोच। हा, ओर घर बाई देखो अरदास एके टांगेप कररीच। एके पगे। कसे? अरदास। कसे सारू? हमार महाराजे सारू। ए सामकी याडी। ए जगदंबा याडी। शाबास। ए महाकाली याडी। शाबास। ए शिखरेवाळी। शाबास। ए पोरावाळी। वा, वा, वा। हमारो महाराज गोच। पुसद पटा साम कार्यक्रम गोच या, गोच सके साकेती आये दे। शाबास। ठालो मत लाय दे, खिसो भरन लाय। ये एक डाव लगा ना। हा। वेगो, चालू। बरोबर छ, चाले तू। हा, हा। डिस्टर्ब जमीन हमार महाराज डर लागच। लोक घडी घडी आऊ किदे। हा। हा। पेलो पेलो टाइम मन म्हणजे डर लागच। हा, नाही। मग काय म्हणतो पुरुष पण मारतो जो नानक्या। नानक्या सोच। हा। खरंय? हो। बोलता बोलता बापू तमार हमार माईती चले। चलो गो, चलो गो। जे ना, दी बेटा। हा नी। चार बेटी। हा। चार बेटी। शाबास। सुंदर असो परिवार छोड दे। परिवार छोडतानी चल बरं। वा। हा, ये म्हणजे बघा, आयो बक्षीस मांगीलाल सकलाल चव्हाण, ये हमार भावकी ओरे संस्था 100 रुपया बबलू महाराज बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। वा, वा, वा। 100 घरचा हमार चव्हाण आहे। हा, तमार चव्हाण घणे दिकारे जात। 100 घरचा, 100 घर। वा, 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 सामंत दादा, वा। नेहमीच सरपंच मामा ऐको तमार चव्हाण परिवार महाराज आता खूप मोठं। खूप छ रे कला, खूप छ। हा। काही कमी छे तमार चव्हाण परिवार कला। सेवा ते आवा धान छ कला। सेवा ते आवा धान छ, पण हिशोब मनक्या कन छे कला, से बाई मनक्या राहते छ कला। अरे केरो तो। तमा घरेती मन कळ जाव। तमा घरेती मन कळ छे, जमाई छोडी मन। आधी जाहीर करू कोई की आता 100 घर। आता केरोच कोनी, म हमार समोर केरो छु। हा। म ई मार साळो छु, मेर भेनो छु। पण होते मला म्हणजे आती आवगो। कसं बरोबर? कारण एकदम दयावाचा। हा बा। मरने से क्यों डरता है बंदा, मरना तो खुशहाली है, चैन की नींद सबको लगी सब दुनिया। एक दिन मरने वाली है। मरने वाली है। हा बा। पण मरे मरे तरीकाच। अलग अलग तरीकाच। काही लोक जीवते रेत आणि मरेम समागे। हा। काही लोक जीवते रेन मरेम समागे। अरे चालू झडी बंद पण मनक्या तार कर्म गती आछे। लागच। साव सर। हा बा। आवडा मंडप केर सारूच? वा वा, तमारा सारू। महाराज लोक आये बा, पब्लिक आये, वो न भिंजाये। महाराज ये भरोसे काही? कोनी, कोनी, अनिल बाबा जना भलो मन येर कना। हा, हा, हा। बबलू आयर काही हाय रे कोनी कोनी। कोनी रे कोनी, पण माने रेती आणो लागत बबलू कला। सुभाष महाराज रेती आपण आता उपस्थित। आगरेती आणो लागत। पण साधू संत केरे भिया। काही, काही। मरणा, मरणा, मरणा। वा, वा। मरणाक काय बहाणा। बोला। जीना उधार आणा। बस। मरजो। भलाई मरजो। पण काहीतरी कीर्ती जगेल नाही। करन तण्या चलजो रे, चलजो। करतानी चलजो रे भिया। हा, तेर बाद मरजो। कारण बेटी बेटा ध्यान लगा रे छ। हा, तू या बस मत मरे, 2-4 साल रे, सामान धोई तरी भरती वे देस। काही किया? अरे काही देणार गॅरंटी छ? छेनी। चिंतामन महाराज हमारे समोर 13 तारीखेन हमारा आणि भाटसावगीर माई कार्यक्रम सवार बेलोराम वेजाय। वेजाय। काही जण ना? हा बा, कुंभारीन वेजाय। कुंभारी वेजाय। ओ तिसरे दन हिवणी वेजाय। बबलू महाराज घर। केर घर? महाराज घर। हमार घर केर? तमार दादी मादी चली जाय, मग तू कोनी जावर तमार दादी। खरं? हा। ओ बेटे बेटा ध्यान लगा रे तन केरे तर। काही? चढ चढ गडला देखो रे बाबा। 12 दन वेगे। बाबू दोना दोना। केरे घर। बामणो कोनी रे बा। घराघरामेती। सगा सेना। अब शेवटेरी राम रामे। ई शेवटेर कार्य बापुरो। सफल छ रे, सफल छ। हा, येर माई कळदास मनक्या कसे करजो। हा, हा, हा। हा, चोरक। बलार। हा, ई मंडप केदस रे। केदस, केदस, ये मंडप केदस। हॅलो, सुरेश रोहिदास पोहार, ग्रामपंचायत सदस्य, ओर समधी 51 रुपया आणि सुभाष रतन चव्हाण, ये हमारो भावकी, ओर समधी 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। हा। मंडप केदस मंडप। हा, आणि मंडपे मच कळ जाव मंडपे। मनक्या कसे कर? हा, घरे शोभा चौकटे कळ जाव। ई चव्हाण परिवार कसे छ? एक नंबर। ई मंडप केदस रे। हा, केदस, केदस। करन भजन को। हो। काळ मारो उडिया बता दे गोकुळी। हाय हाय कर कर दे तन बोली। काळ मारो उडीन बता दे गोकुळी। हळ हळ करतारी बेटान बोडी। राजा हरदाय पळगे पळगे मरे बा। ए जड जड गडला देगु रे बाबलिया। बाबलियो। मुरत दिसेल रे दा। आज 12 दन वेगे रे। वेगे, वेगे। बाप काई न किदो एकी बेटा सारू। हा बरा। चार बेटी सारू। हा, कमी, कमी कमी दुःख भोगो रे वो। अरे वो राज बेटी बेटा। हा बरा। आज हरदारो चरण या। हा, हरदारो चरण। हा? वा, वा। किंमत कत्ताळो करन मनक्या। जते ताणी कमान लारो होते ताणी। ताणी गुलाबेर फुले माई सुगंध रच। ओर वास जतोणी आवच। जत्ताणी ओर माईती सुगंध निकळच। हा वा, होते ताणी ओर किंमत वच। वत्ताणी वो फुलेर किंमत वच। वच रे वच। आणि एकदा फुले माईती सुगंध कमी गो। हा, वो फुलेन फेक दच रे। वो संसारेर माई मनक्यार गती छ रे। अरे, छ, छ, छ। हा? वा, वा। कारण? ओ। अपने खातिर महल बनाया। वा, वा। आप ही जाकर जंगल सोया। शाबास। इस तन धन की कौन बड़ाई। वाह। देख तन नैनों में मिट्टी मिलाई। वाह, वाह। स्वतःर बेटा सारू 10 एकर जमीन कमा। कमा। शेवटी जमीन पर स्वतःर बेटा तोन अंगार लगाव। लगाव, लगाव, तू करोच आपणे निभाळे वाळो छ रे। हा? तरी ओर सारू कमारेचा। ई फक्त मनक्या ध्यान माई लेलं। हा, बस। हा। महाराज टाइम वेगो, सुखदेव महाराज आपण हजर रेणो आणि राजेश कंचे ताबडतोब आणो। शशिकलाबाई यशवंतराव राठोड सरपंच, ओरे सामती 51 रुपया, एम जी सुखदेव राठोड, माजी सरपंच, ओरे सामती 51 रुपया, मनोहर एम जी राठोड, कंट्रोल डीलर, ओरे सामती 51 रुपया, आणि शिवाजी तुकाराम जाधव, ओरे सामती 51 रुपया, आणि राजेश तुकाराम जमार हुको, मनमाला सिंह बबलू करके छोरा जेती, राजेश तुकाराम जाधव, एरे सामती 50 रुपया बहुमान। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। हा। हॅलो, वेळेरा बाबू हमारो हरिभक्त परायण सुभाष बापू वेळ दिनो, जेर बदल काही शब्द रा शब्द वेगळे तो म तमार बेटा छू। अतरी आशा लेताणी आता कार्यक्रम रजा लेवाळो छू। 5 मिनिट टाइम रे बता। म्हणजे तमार कन घडी छे काई किलं? 5 मिनिट टाइम छे, 5 मिनिट। मारवा घडी वळतो चालेल। कतरा मिनिट रेगे महाराज? 9 वाजून 10 मिनिट चालू केलं। अब कतरा रेगे? वा, वा। टाइम देणे बराबर है तू। महाराज, टाइम है, टाइम। बरं? हा, हा। वेळ असं 5 मिनिट बाकी। वा, वा। काय बोल, बोल। हम नानक्याचा हमेन कतई टाइम तो बी झाला, झाला। तरी बा बोले बाबा। हा, हा। कारण गाम सुंदर छ शिवा। सुंदर छ, सुंदर छ। एक नंबर गाम छ। आचो टांडो छ, सात्विक टांडो छ। हा, कधी पाळे माई क्लिअर फरक करेनी। हा, करेनी, करेनी। ओसो गाम छ। हा, टाटा बरोबर दचो। कारण? हा, विचारी गाम छ रे। ओ बेटी बापे सारू झुररी छ। झुररी छ, झुररी छ, काई करी छ? मने मने माई अमळारी छ। हा, हा, हा। आणि बापून ध्यान लगारी छ। अरे वा। कारण? काई करी छ? 5 मिनिट वेळ रेगो आपणो। हा। कारण अनिल मामा को। को। जन्मे माताने मनक्या कार्य आचे करो आगे चला। शाबास। वो मनक्यार। वा, कार्य आचे जर वेगे। जीवन यात्रा सफल बना। सफल बना। कारण भजन को। काय? जन्मे आयो रे मनक्या। 100 वर्ष आऊस केरे। वा, वा। आधी रात का जावच। बोल, बोल। बालपण रमती मा जाव। वा, वा। बुढापणे पसतावच। पण कीर्ती करे रे सारू। शाबास, थोडसे कन वेळ छ रे, थोडसे। बालपण। हा वा, रमतीम गमायो। तुझे नाही। हा वा। जवानपण। ये नाही। आणि बुढापण। जामणे नाही। आबू चष्मा वाळो बापू। हाव। बेटो जोको। चष्मा वाळो बापू। नानक्या वेतो जना। हा बाबा, वो सारी तांडो मुंडो चुमे वर। बगर पिसा देर। ओर मासी चुमी रे, ओर नानी, ओर दादी, ओर फुफी। हा, हा। वो मुंडो नानक्या वेतो ओरी भेने। चुमी गेली मुंडो। हा, चुमी, चुमी। आणि आब 2500 रुपया मजुरी देन मुंडो चुमा करतो। ए, चुमे न्या। कशान चुमी रे, वरी दाढी मुछे घडच महाराज। साधू संत के। काई के? अगली छोड़। पिछली छोड़। आणि बीच में की झकाझोल। पण कार्य करे सारू। थोडसे वेळ छ। थोडसे दने सारू आयचा। हा, रे, ज्यादा दन छेनी। तरी ये जन्मे माता आपण दूर दूर कर रे छा। कर रे छा, कर रे छा। अभिमानेती जीवन मत जग म्हणजे। अरे मत जग। स्वाभिमानेती जीवन जग। हा, बा। कारण भजन को। हो। जन्मे कना? हा, लाखो। लाखो जन्म तर मळिय जना ती तो नी शेवटी जन्म तरच। पायोच। हावा। संत संगत मळिय जना जीवन तारो तर जाय। तर जावच। हावा। कना? हा, पण कसे कार्य करिय जना। संतन कीदो बात। वाह। तरने को लीलता। डूबने को अभिमान। डूबने को अभिमान। अभिमान। हावा, हावा। जगे माई लाखेनी लोक चलगे रे। कही चले गे राजा रंक। कही चले गे वीर रे। पोहता नैना ते विसरे गे। वजी कही जागीर रे। बरोबर भगतरी भगतरी, आज हमारे हा, उत्कृष्ट ढोलकी वादक, आका भारतीय माई गाजो हमारो श्रावण भिया, येंदे सामुती ढोलकी वाळेन 21,000 बहुमान दिने। धन्यवाद। जय गोर, जय बंजारा, जय सेवालाल, जय सेवालाल, जय नाईक साहेब।